बा फौसा खातिर भेज तने दोपहरिया में दूसरा घरे आ अपना घर के कोनो सामान जना से मांगे तो देबे ना करना बहाना कर देबे ना। एक तो हमर बाप बूढ़ो एकदम खत्मे बा। भौजी भौजी तारा तो मारले नहीं खाई वाला। ए भौजी हाँ दे। साला आवाज ये चेंज लगता। बहरिया बा बोले बोली का हटे। ना नीचे सलवार ना ऊपर कमीज कौना के बेटी है रे बदतमीज। कहाँ हाँ घर बाटे आपके। घर एजे हटे। आपके घर कहाँ हटे। हमार तो यही घर है। तो ये बताई महाराज जब ये घर आता और बाजार में कपड़ा ना रहे का। हई देखो ई खराब भइल खाली बा। साया पहन ले बानी। हाँ बढ़िया से नहीं दिखाई देत साया हो। कुछ भी कहीं लेकिन पहला बार देखा तो नहीं कैसा लगी कि हमारा क्वेश्चन तो दिमाग में हुआ था मन में। का मांगे लहनी मांगे तो नहीं दुआरी पे बैठ के चिल्लाते नहीं भौजी भौजी। तो भौजी कहाँ बाड़ी। तो काम कौन बा हमरो से बतलाई हम तो घर आपके हम चिंते नहीं की तो आपसे तो काम बटले बा चलो कहा। ये ऐसे कहीं बोलते नहीं। हाँ कैसे बोली कहाँ चले। तो यारो हो जाए क्या रे। आई मम्मी के बा ए में ना जन बात बोले के वो बोली। बाग तो हमारा उहे कुल न करे के बा। हाँ उहे कुल हाँ मतलब ना समझ में। हाफ हाफ पहन के देखावा तड़ू तब समझ हम का करल चाहता नहीं। और तो का हो गल गर्मी में ये ड्रेस पहने जला। हो ये डरे चलो ना अंदर कल हो जा चलो। काची हो जा भौजी क्या है ये हो तेना रे नकना का बतियाती सुन ना का बतियात रही कुछ ना अंदर आ रही तो तू चल गुल हड़ ना त ई कलन भौजी भौजी त कहतन गेट पे टांग ले निकल के बतिया लगबी ना हाय टंगरी आ ऊपर से देखा के ना खोल के देखा देखा बढ़िया ले देखिए सब तो घरा में के बटे हम ही न रहनी हम तो अंदर वाला बोल सकत रही कि दीदिया नहीं के तू जा बोलला नहीं करे के पूछ ला तब कहलन कि गेट खोल के बाहर आ ना का नहीं आता तर माई ढुकल बियो मैं हां तानी अर्थ हो के ह तो से का मतलब काम बताओ कि काम से बड़ो। हाँ बतावा आज दूसरी बात ई कि माई बाबू ई संस्कार नहीं खे देले कि घर में जब बेटी टटी ना रहसन। हां कि हेती हेती कपड़ा पहन के मार दिखाओ तो जा हमनी के मान जाल जी। अरे कतन अपन आंख फोड़ला आंखिया काहे के फोड़ ले तो समझा कि तहारे बेटी बहिनी है तो फोड़ ना लेबा। हमार बेटी बहन होइसे ने कपड़ा पहने ली ना ना देखले बनी हम काटा ना फुटलूंगा लोग ठीक भाई तो आने जाने के बहन जाई तार बहन है का बतावा हम बहन है कि हम कहिया तो से कर ले। हां मत बताइए मत बताई हो यार बनन हिसाब में बाबू जी हम बहन है लेकिन हमरा तो डाउट होता कुछ काहे जी तू गोरी करिया कैसे एका में माई जामुन ढेर खा लेल रहे। अच्छा साला जेठ में पैदा भइल भली आ तू ठंडा में पैदा भइल बालू ना। अच्छा इनकरा करिया कर से का मतलब ई जन काम खातिर बन नाम बताओ तू सुट्टो सुट्टो जवान लड़ा पहिन के एगो त एगो पोशाक देखावत रे भौजी ना को त बंडिया पहिन के निकल जो भौजी तो ठीक बटे हम ना बोलम हम जाता नहीं जो हट 5 मिनट खाते जाना और जाई के पता देतनी कौन काम खाते आइल है ए अब फरसा खाते आइल बाबू भेजला हम तो कहने के अपनी औकात से बाहर बतियाई तो सोच ले कि अब हम कहना दिमाग के हनी फरसावा का हो बुलेट बो। अरे फरसा अरे ससुरा तोरा के फरसा खातिर ना भेजन रही के जब पूछन करते का हो बात क्वेश्चन करता नहीं ये ना जीरो लेवल फरसा ना की देता हां चाचा जी सोनी एक दिन के हो संभाल 300 दिन के ठीक आ थोड़े नहीं चले जाए दे बचिया मंगा ले फरसा लो तो मंगा ली रोज के काम बा काल पहुंचाऊ तले फेने वाला बेटा के भेज देनी चाचा जी नहीं खे घर बात घर में अरे नहीं क्या हम लेके आओ तन बाबू हम तब लेके आओ घर में ढुकल जरा साला कहीं के ए घर में कैसे तू ढुक ए बुलेट बो फरसा दे दा अजी हमर नाम मत बिगाड़ कर तो हमर के नाम नहीं जानते हमर ह अरे बुलेट बाबा हो हमारे नाम बुलेट बाबा हो सब हम बुलेट हां ताना तो बात ठीक बा हम जाता नहीं मर के हमर नाम से बोलो करी बस जाता नहीं काहे जात बा अरे ससुरा फरसा हां निकल जा दे जा हो दे संजय का फोन चला के हम का नहीं के तिरमुन बाबा बड़े बाबा ले जाए तो कहनी हम ना भर दे 500 ना कॉल ये दे चलो हो जाना तक आज साला की नहीं के फरसा ले रे ये पैसा ले जाना तक आज जोड़ लिया आप एक दिन 300 दिन हेलो
तो कहले नहीं कि लेके आओ तारवा हो जी कमाओ बता नहीं ले लेके मत दे का सलिया बता धैर्य रहती है ए मत सलियावा के तू बात करत हम वही दिना कहनी कि नहीं चलो ओकरा के ले जाके पहुंचायो तो तू मानते नहीं खा अरे वो तोहरे से ना एक दिन हमारा जान ये कि इतना खतरनाक बियर लगी ना कि धौले रह जाए के पतियरिया में कहती है कि ना मोटरसाइकिल लेके आवत रही आ कहते लेके चलबे कर हमरा छोड़े के पड़ल का करबो अब धो के लेके मोड़ पर ले न्यूज वाले रात होत रहे चढ़े के ना पड़ल हां खाली छोड़ही के पड़ल के काले बतियात नहीं दिखाइए ना नंबर दिखाई अरे तोरी बहन के अमरेंद्र है ना हम जब हम पूछिला तब उ नहीं के खाली नौआ आवेला हमारे अंदर रहला ना ओही तक लोग कोनो काम नहीं के 24 घंटा उहे फोन करत रहेला हम कइले रहनी यार तारा वाले एलिमेंट जोड़े के ना के बतरिया के जड़ जाता त का करी ओहो कौन तार जड़ता कौन तार खातिर बात होत रहला हम कुल अपनी काने सुननी है ठीक नो हम बताओ तनी सुन हां बताई सलियावाइल भी है ना हां तो उहे सलियावाइल में फंसा रहे पतियरिया में माने आवत हुई कहीं से बेग ले ले रहे परस तो हम कहनी कि चलो भाई हमका उहे चिन्ह गइल हमरा के तो गड़िया रुकवा दल सब पछिया ले आवत रही तो अब कहते हैं कि जीजा छोड़ देती तो ठीक रहल तब छोड़ा नहीं तो उहे बतिन काल कहते कि छोड़ दन त मान लो को पतियरिया में चले हां ई बतिया कहे में अब इलाज लागत बताए में कि हमरा के धर ले रहे त है त हम माने कना में कुछ हेरल बताओ ना उहे चीज बात सुनबी तब का ना रो बतावा तनी हमरा पता बा अरे मोटरसाइकिल पे बैठी कोई तो ना धइते गिर ना कैसे के बता दे कैसे बैठा दे मोटरसाइकिल पे तू बैठले त हसे धके ना बैठली हां तो हम धके बैठन त हम बता ले जाला त हम मन के धके बैठी त चढ़ के बैठ तो ना तो उतना ना धलू तन की खाली से कनिया धर ले ना पीछा ते धर बैठले बा हां धरावा तनके से काहे पूरा धरावा ओसे का दिक्कत बा हम देखे जातनी कहला नहीं हलवा बना के सोजी के बनौली है भूख लाल बाइली है लाका अपना माइले बना के खा ला हम तार का अपना हाथ जोर तो देबे ना करो जहना देवी ना हमर बस का नहीं खे बाहर अपने लोग जीवन करे तेवन ठीक बावे आ हम तन के से हमर नैहर से फोन आ जा हम बाबा भाई के तो गरैयन मती उठा जालन तो का तरह रोक देना का आज तुम माने ली कहिए से फोन में रिचार्ज खत्म बावे कहिया ले हम बतियाओ तनी आज एक हफ्ता हो गइल हमारे गांव में बात कइले तो तोर भैया के लेना रिचार्ज तूने कहली कि भैया वाला करवा लेनी 300 रुपया डाल दियो तो हम डाल दानी हां तो दाम खातिर भाई बा काम खातिर भतार बावे ओ सम भतार के चूल्ही में मोड़ी डाल दी फिर रिटर्न कइले रही ना छोड़ हटा का करेली है बात मत घुमाई ठीक बा हां आई रानी काहे खातिर हां आई रानी ना के हो आई रहा अरे हो आज ही हो आई रही का दुने तो ना मानी माने रोहित बाबू आई रही ओकर बाद उनका बाबू आ गई रहे तूने ना तोरे के यहां का कइली है उनसे अरे कुछ कोई नहीं है ना फरसा मांगे खातिर आई रहा जब बाप बेटा हां दिल है ना हां दे दे नहीं कहानी हां तो कहानी कि त्रिभुवन बाबू के यहां कह दम कह लिया भौजी दे दो अरे तोरी बहन का पागल है का एकदम का हमसे पूछ ले देव से पहले आहा रो कोनो के चढ़ा के सटा के घूमे तो हमारे पूछते ना कि हम सामान देबे खातिर पूछे जाई पगले उ बताओ कि वो लेके गई रहा तो दिन कोई पवा देले रही मैं फाड़ के आधा ले आई रहा सन आ उन्हीं के सामान हम कुछ मांग जाते त देते नहीं हसन आ तू जाके फरसा दे दिलो काहे के देते लो कुछ हुआ तो तो उनसे पूछ के हमसे देवल कर खरीद के लाओ तो हम बाटा तरह ली जाई तो जाई नहीं करे मांग के ले ले हम कहे मांग के ले तू देत भी हम मांगत रहब उले ले लो का मिली हाँ क्या ना मिली तो जल्दी हम फोन कर देते रोहित बाबा का नंबर बा सुनिए गौरी चीज रोहित बाबा आए ना तो ताक झाक करते रहो घर में अच्छा बबीता के पूरा ऊपर से चले वो तो हरामी बिया पहले ले बिया 1 पीस हमार वाला अरे यार तो अब ओकरा खातिर तो हम कहिए कहनी कि तू छोड़ दे ओकर शिकायत मिलता गांव में तो तू माना तली कहत लेकिन ना इजे रही हमार हाथ बटे तो तक अंग लागत नहीं खे बर्तन धोआ तली खाना बनाओ तली सुतर तली अपने कुल अथी कर अरे जानते बानी कि ऑपरेशन करते हैं यहां पर उहे का हम रह गइल बानी हम बनाई खाई में आके ठीक करम 6 महीना ऊपर तारा ऑपरेशन है हो भइल बटे ठीक हो चल साल का कहती दूसरा के ऑपरेशन में साल भर बेड रेस्ट कहला सन अभी तो 6 महीना नहीं के भइल पहुंचवा के चलो वो अथी करके दिया हे जाइल बटन का करी तोर के जाई कन्या के चलो हो तैयारी कर गांव जेबू ना 11 दिन हो गेल याद बा इके कहते नहीं 2-4 दिन अभी रह दे का माने बचल बा का कुछ करे के अबे बचल बा वो बात नहीं कहते नहीं हां अब के समारे बीजे तो चल दिन अच्छा सोमवार के डेट बा कौन ची के काना यार खातिर सुमारी करेली के हे जा तोर यार थइल बा हां कहीं रोहित संग तो चक्कर कने खेन चलते यही से वो घर के चक्कर रोहित संग चक्कर चलता चलो ना बोले ला कैसे कैसे बुझावे ना करेला तो कैसे कैसे कर तू तो बोली ना तू नथी कर आ ढेर दिन ना रह जाला आ हसन को ड्रेस में तो रहबे ना के कुछ पहिराऊ के
हैया धवे पहन के चला जाला कोई देखी त का कही फोर कबर जाता ई तोर जीजा लिए ना हमरा के राती में पहन के सुते खाती ना तो हम दिन में पहन कोई ले बहन के पूछा थई रात में दिन में मैंने हम बताए नहीं कि मत पहिरे तोर जीजा के लिए होला तो चल भोसड़ी चेंज कर चल जीजा के तो साली के नो जीजा आधा में हक होला। हक आधा होला। है ना जगह बताओ। बड़ा हक जता है के मन बावे तारा बहन अभी तो 3 गो से फंसल त हमके फिर लपेट लेली का हम बाइटे देने तू चला मत जाओ जी झगड़ा हो जी इस जगह चल। में तो 3 गोल फंसे बनी हम। हम ऐसे कनी है ना तो ना थोड़े धनी हम तो जा तू मत फंसियो चौथा ले आओ चलो चल चल हो तैयार कर बहन ना हम ना जाएंगे।